नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है दोस्तों। आज दुश्मन ला बिस्तर पकड़ा के मैं मंत्र विधि बतात हंव। जेन भाई प्रयोग करना हे, मैं जैसने बताहूँ उसने प्रयोग करबे, दुश्मन ह 6 महीना तक ला बिस्तर पकड़े रही। सब ला पहली जहाँ मतलब मुर्दा जलाथे, जलाथे मुर्दा ना, उहाँ जा, जाए के बाद ओमा अत्ता मटके मटकी रहिथे, मटकी ला फोर के ओमा ओकर पीछे भाग ला घर के चावल लेके जाबे, चावल अउ उरिद दार, उरिद दार अउ चावल ला दुनों ला उही एक मतलब चिता म मतलब रांधना हे। भात ला मतलब ये बना ले, ओकर बाद ओमा के उठा के ना ले से हाथ म तीन परत मंत्र पढ़बे उही जग। अउ रात के 11 बजे दुश्मन के घर के ओकर दरवाजा म धर के नइसे फेंक के मार दरवाजा ला, फेंक के मार, एक नींबू काट ओमे निचोड़ अउ नींबू धर के निकल जा अपन घर। रात भर म जतना झन ओकर घर म परिवार रही, वो 10 झन रहत, 20 झन रहत, सब्बो पूरा उल्टी टट्टी पेंचिस पूरा उठ जही, सब पूरा बीमार पड़ जही। बीमार पड़िस ना, तो कतनो बइगा आही, फिर ओला ठीक नहीं कर सके। अउ जैसने मैं बताऊँ, उही प्रयोग वो करही, तभे वो कटही, नहीं तो वो कटबे नहीं करे। पूरा घर भर के पेंचिस, उल्टी टट्टी पूरा सब ये करही। अउ उहीच म तोला ओला खतम करना हे, आदमी ला खतम करना हे ना, तब पेड़ म नाम लिख ले, अउ उही वो चावल ला बना पका के उल्टा घूम ले, उल्टा घूमे के बाद ऐसे करके फेंक के मार। जैसे जैसे वो पेड़ वो सुखात जाही, वैसे वो दुश्मन सुखात जाही। वो 8 दिन के अंदर ना खतम हो जाही। तो मुर्गा लगा ना बकरा लगा। जय माँ काली।